बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। हमारी सिराओ आल पाकिस्तान गोला बुलेदी न्यूज़। मां जो पंहिंजो दोस्त जहांगीर आमन गोलो। ख़बर आहे दरगाह आलिया हुसैनाबाद कंबर शरीफ मां। दरगाह आलिया हुसैनाबाद कंबर शरीफ में हर साल जियां हिन साल बि अज़ीम शान जश्न ईद मिलाद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो सालियानो उर्स मुबारक रखियो वियो आहे, जेको अॼु जुम्मतुल मुबारक खां शुरू आहे ऐं छंछरु ॾींहं ताईं हलंदो। सभिनी दोस्तनि खे दावत अर्ज़ थी कजे। ख़ुसूसी ख़िताब ऐं दुआ हज़रत क़िबला साईं सैयद ग़ुलाम हुसैन शाह बुख़ारी कंबर वारा शरीफ़ वारा ख़िताब करणु फ़रमाईंदा। उन खां अलावा आल पाकिस्तान जा इल्माए किराम ऐं सनाख़ाने मुस्तफ़ा शिरकत कंदा। सभिनी सिक वारे दोस्तनि खे दावत अर्ज़ थी ॾिजे त हिन जश्न ईद मिलाद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में शरीक थी सवाब दौरान हासिल कंदा। पारां आल पाकिस्तान गोला बुलेदी न्यूज़।